प्रचोदयातु। ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयातु। ॐ नमो नारायणाय। ॐ ह्रीं ह्रीं नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ ह्रीं ह्रीं नमः। ॐ नमो नारायणाय। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीनारायणाय प्रचोदयातु। ॐ नमो भगवते वासुदेवाय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवृक्षारम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। औदार्यादघशोषणादगणित श्रेयफलप्रापणात् सेव्य श्रीपतिरेक एव एते जगन्साक्षिणः। प्रह्लादश्च विभीषणश्च करिराट् पाञ्चाल्यहर्या अपार करुणाम्बोधिं यावद्बान्धवमच्युतं अशेष दुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। ॐ शान्ति शान्ति।